तो फाइनली संगवारी हो, विदाई का वक्त आ गया है और ये रोने वाली है मेरी मोटू। मोर बहिनी जात संगवारी हो, तो ये रोने वाला है। ये संगवारी हो, मोर भाई जावत हे। देख रो देव। संगवारी हो, स्वागत है आप सबके एक और नया वीडियो में। तो संगवारी हो, आज की वीडियो यहाँ से लेके यहाँ तक देखहू, तब समझ में आही कि का होने वाला है। और संगवारी हो, मुटुर मुटुर देख, मैं बताता हूँ, देख, यहाँ से लेके ऐसे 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 यहाँ तक के देखना है, ठीक है संगवारी हो। और मोटी आज बहुत खुश है, काबर बताऊँ? हाँ। आज ना मोर हंसिया ल धरे रहिस इही हा, एकदम खर्रस खर्रस लुइस ना, पूरा मांग एकरे से पहुंचिस हवय, एकर सेती खुश है कि मैं ज्यादा लुए हूँ। बोलत बोलत मैं थक गया संगवारी हो। हमर फुग्गी खेलत हे। आ! सुआ लागथे बेटी। तो संगवारी हो, हमर बेटी बहुत नौटंकी हवय। तो फिलहाल अभी ये खेलत हे मस्त। और मैं आप मन ला दिखात हूँ हमर घर के खास चीज, खास चीज दिखात हूँ, बस बने रहो ब्लॉग में। और खास चीज ये हरे संगवारी हो, अभी शाम के वक्त है तो फूले ये फूल है और बहुत ज्यादा महकत है, मतलब बोले तो खुशबू देथे। अभी बहुत महकत है, मैं का बताऊँ। बोले तो ये शाम के फूलथे संगवारी हो, और शाम के थोड़ा अलग रहिथे एकर कलर ह, थोड़ा फीका है। ओकर बाद दिन के साथ एकर जो कलर है वो ह ढलत जाथे। तो ऐसे कुछ हवय। पहले जब दिखाए रहे मेला ना तो नॉर्मल रहिस हे, फूले वगैरह नहीं रहिस ना, तो उतना अच्छा नहीं दिखत रहिस। अब फूलिस ना तो बेहतरीन टाइप के दिखत है, गार्डन टाइप के दिखत ना। तो संगवारी हो, ये नाम से बनाए हन और आगे के ब्लॉग में बने रहो। आज कुछ खास होने वाला है, जैसे कि आप समझ गए हो थोड़ा, तो देखत रहो आज के ब्लॉग ला संगवारी हो। तो संगवारी हो, मोर ब्लैक ब्लैक भाई, ब्लैक के अंदर गोरा रंग, कहाँ गे रहिस हे? सिरा कटुतिया। और संगवारी हो, ये चारी चुगली में लगे हे काकर? ये चारी चुगली करत मोर मेरा। का चीज के? अपन गुरुदेव के? तो का हो गया, अपन माना तेला पाँव परत गा। दिन भर माई लोगिन मन के इहीच लगे रहिथे। खाली माई लोगिन मन के खाली इही चारी चुगली, चारी चुगली। ए, मोर छोटे भाई आगे पढ़ के, नौवीं पढ़थे संगवारी हो, झन कमेंट करके पूछ रहिस कि कतना पढ़थे, इसे ही के? सॉरी, 11वीं पढ़थे, मैं जल्दबाजी में जल्दी जल्दी बोल देना, तेकर सेती। 11वीं में संगवारी हो साइंस ले हे और पता नहीं काबर ले हे, अब एला तो वही जानही, बस पढ़ूँ इसे करके ले हे। संगवारी हो, हमर जो भाई आए हे ना बाहर से, वो थोड़ा बाहर जाथे, बाहर बोले तो पूना, पूना जा संगवारी हो अपन फैमिली के साथ में। नवा नवा शादी होय बेचारा हो, कमाए ल जाथे पूना। तो बस बने रहो ब्लॉग में, ओला आगे वो दिखाऊँ मैं यहाँ। तो संगवारी हो, काकर काकर यहाँ के पूना जाथे, कमेंट करके जरूर बताहू, काबर कि छत्तीसगढ़िया मन ला जानत हो कि कहाँ आथे, कहाँ जाथे। तो संगवारी हो, आप मन बताओ कि काकर काकर यहाँ के पूना जाथे। ठीक है संगवारी हो, कमेंट करो नीचे में। तो फाइनली संगवारी हो, विदाई का वक्त आ गया है और ये रोने वाली है मेरी मोटू। मोर बहिनी जात संगवारी हो, तो ये रोने वाला है। ये संगवारी हो, मोर भाई जावत हे। देख रो देव, तै रो ना। चल, चल, चल। ले, ले, तो मैं किसे रे, इसने रो दे, हाँस के रो ना। ले, हाँस के रो दे, नहीं ते। देख संगवारी हो, मैं करके दिखाऊँ, करके नहीं दिखा सकेगा। ले, अब करके दिखा, अब करके दिखा, देखबे, देखबे, देखबे। ये संगवारी हो, मोर भाई जावत हे, संगवारी हो, मोर भाई पूना जा संगवारी हो। ले ना गा, ले तै रो ना गा। तो संगवारी हो, मोर भाई दारू धरे हे, मुहा के। दारू ये पगला पानी है, दाई। फुग्गी, फुग्गी, तहूँ जाबे का हो? फुग्गू, तहूँ जाबे फुग्गू? फुग्गू, तैं नी जास? तैं मत जाबे बेटी। तैं मत जाबे, आय? मत जाबे वो। पूना जाबे? पूना जाबे, पूना? पूना जाबे? लेंगे मोर पापा ने। खुश रहो, खुश रहो। पैसा 10 रुपये दे ना। चाचा के ले बेटी, चाचा के ले। बाय कर दे तो चाचा ला। हाँ, ये है बहुत देर के आए हे। दिन भर एक आध उखर घर ले उखर घर, उखर घर, उखर घर, नंगला ये बहुत देर के आए हे, भाई चिन्हे नहीं, अब करम मन घर के लइका आए के कहा। एक जगह कमाओ तो चाबे हेला। ओखर टूरी है, अब्बा ले देवो चाची के। पढ़े ला। हाँ, तो ओकरो टूरी पढ़े बाय कर दे, बाय। बाय, फूफी। बाय कर दे। कहाँ जात दे? अपन घर जात हो। जा। बाय, ऐसे कुछ। आओ। टाटा। बाय। टाटा। ए, बाय बाय। ये दई बिचारी रोवत हे री, नहीं लेगिस का री। फुग्गी ल नहीं लेगिस का री। पानी पीने गए छो? कैसे मोल नहीं गोरे दादी ऐसी की? मोल कैसे नहीं गोरे दादी ऐसी की? फूल दादा मन घर के का? तो संगवारी हो, मस्ती चला संगवारी हो। कौन है टीवी देखते हैं बोलते हैं? अच्छा, ये संगवारी हो, एक ठे हमन ना कॉमेडी वीडियो बनात रहे। अब बघारे भात ला खाए ले। दूध हवा का? दूध रोटी, दूध रोटी। आना का? तो संगवारी हो, हमर घर नेवता आए रहिस हवय पानी पिए के। अभी मन पानी पिए ल नहीं गे रहिस हे। अउ संगवारी हो, हमर देखो, ये दे बरी मन सुखा गे संगवारी हो, एकदम ताबड़तोड़ साग रांधे के लइक। ये हरे रखिया बरी, ये दऊ हे संगवारी हो, ये रखिया बरी हे। अउ एक ये बीजा हे संगवारी हो, बीजा। अरे का पत्ता हे का? ये दवाई पत्ता हे का? संगवारी हो, हमर घर के टीवी के सिग्नल बिगड़ के देख न एकर हालत कैसे होगे। खता गे बेचारा। लेकिन सिग्नल नहीं बनत हे, मैं बना के देख रहे हूँ भाई साहब। तो संगवारी हो, भाई शाम के आइस हे, ओकर बर साग नहीं रहिस हे, तो एला देवत हे दूध भात में शक्कर डार के। एक नंबर मलाई। तो ओला देवत हे। तो संगवारी हो, एरा ओकर सबूत दे दे, चलत नहीं, देख ना कैसे चलत हे। ए दे, हमर गाय दुहात, आन देखबो। हैं? ले डार। देख तो हमर गाय दुहात को गोवा दे। दे दादा दुहात देख तो। वो दे गाय दुहात नहीं देखा, देख तो। वो दे देख, ओती देख ना, ओती। अयो, अयो। चल, का लेबे अम्मा? तहीं बुलाए हस। खोज के ला, इसे की तो मैं ला दें खोज के। हाँ, तो लेना ना, नड्डा लेना अम्मा। थोड़ा। वाह। कुमक ले ले। कोना ले लेबो? कोना ले लेबो ना? ए, दिही वाला दे दे। फुग्गी, ए दे वो, फुग्गू। ए दे आ। दू ठी लेत हे। दू ठी लेत हे जम्मा। नहीं लेवत, मैं नहीं धरे रे। ओ ले फुग्गी ले, फुग्गी ले, पैसा ल दिहो। पैसा, हाँ, एला दे, एला, एला। एला दे। हाँ, एला धरे दे, तोर बर ले हनो दे, खाए बर। नड्डा। ठीक। वो नहीं जात, कहूँ नहीं जात हो। चला, आ एती आ। आ, हमन नड्डा फोड़बो रे, फुग्गू। ए, निरमा, साबुन, चाय पत्ती, नड्डा ले, राहेर के दाल हे, उरीद दाल हे, हल्दी हे, लहसुन हे, मसरा हे, हरा मटर ले। तो संगवारी हो, फुग्गू व्यस्त हो गया अपन दादा दादी में मेरा। अब हमन खाबो एला, एला, एला। क्या बात कर रहा है, सब दिख रहा है इसमें, सब दिखता है। रील बना, तो रील बना। चल ठीक है, तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक रखूँ। शाम हो गए संगवारी हो, रील बनाना है, टाइम हो जाही। तो मिलथन ना वो दूसरा ब्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ के। फुग्गी, फुग्गी, बाय बाय कहि दे, बाय बाय, बाय बाय संगवारी हो कहि दे, बाय बाय। नहीं बोला कहि दे, बाय बाय हो गया, चल ठीक।